जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर नवा छोटे सा व्लॉग में। तो आज आप मन ला लेके चलहूँ मोर छोटे सा दिनचर्या की ओर। तो सबसे पहली मैं उठेंव, ओकर बाद गेंव मुँह कान धोए बर करके। तो नहा बर तो नहीं नहा, मैं हा सीधा गेंव पानी टंकी में, फिर गेंव साबुन निकालेंव, फिर फटाफट मुँह ला धोएंव, फिर मुँह ला एकदम साफ पोछेंव। देखा, स्मार्ट दिखत हँव नहीं, बता बता, कमेंट्स करके बताहू। ओकर बाद मैं रेडी हो गेंव फट से कॉलेज जाए बर। कमलेश भैया के ओकर मार्कशीट निकालना रहिस हे, फिर कमलेश भैया के मैं हा इंतजार करत रहेंव। तो बैठे बैठे मोला बोर लगत रहिस हे, तो फिर निकलिन मोर दोस्त मन हा दो झने, जेकर नाम हरे, एक के नाम नागेश्वर, एक के नाम कुमार सिंह। तो अपन निकलेन कहाँ, पैदल पैदल जात रहेन। तो फिर जात रहेन पैदल पैदल, मस्ती करत रहेन, रास्ता में ही भयंकर मस्ती कर डलेन। ओकर बाद कुमार सिंह ह चिल्लाइस जम से, "रुको, रुको, रुको, मैं भी आत हूँ, मैं भी आत हूँ," ऐसे करके। तो हम भी रुक गेन भैया। ओकर बाद पहुँच गे कमलेश भैया, फिर अपन सीधा कहाँ चले गेन, कॉलेज की ओर प्रस्थान करेन। कॉलेज की ओर प्रस्थान करेन, फिर भैया के एंट्री ल देखो कॉलेज में, ये कई हीरो। अउ भी भैया ला पता नहीं है कि कते साइड मार्कशीट देथे करके। "भैया, भैया, भैया, एती, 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 वापस, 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 वापस।" फिर भैया, कमलेश भैया वापस आ गे। ओकर बाद जो हुईस पोपट, ओमे तो फिर का ही बोलों, मैं तो कुछ नहीं बोल सकों। फिर जो जेकर इंतजार करत रहेन, वो सरे खुद नहीं रहिसे, तो फिर हमन बाहर आ गेन। बाहर में भाभी और मन्नू के इंतजार करेन, तो फिर बाद में पता चलिस आधा घंटा बाद आना करके। तो फिर अपन भैया मैं दोनों निकल गेन, भाभी मन तो पहली निकल गे। ओकर बाद कुछ समय बाद हमन फिर से वापस आथन। हाँ। तो वापस आते आते समय भैया के थोड़ा डायलॉग सुन लो। मानपुर का कॉलेज है, कॉलेज का, मानपुर का, मानपुर का कॉलेज है। 2 hours later. अंदर घुसते टाइम हमला बहुत सारे ऐसे परी मन दिखिन, जिहाँ कुछ होत रहिसे, जेला बोलथे फेयरवेल पार्टी, मतलब जो फाइनल वाले मन ला देथे वो पार्टी हरे, विदाई समारोह है। ओकर बाद हमन ह गेन सीधा अपन ग्रंथालय की ओर। तो फिर वहाँ सर रहिसे गोटे सर, तो फिर अपन ओकर से अंकसूची प्राप्त कर डरेन। फिर वहाँ देखेन एक से एक मॉडलिंग बन के आ गे रहिन भैया कॉलेज में, तो फिर अपन तो ओकर से मतलब नहीं है। फिर मार्कशीट मिल गे अपन ला, फिर मार्कशीट लेके जात रहेन। फिर कमलेश भैया बोलिस कि ये हरे हमर परसेंट करके दिखात रहिसे, तो फिर अपन परसेंट वगैरह देखेन। फिर बहुत झन मन देखिन मोला, फिर मजा आ गे। ओकर बाद अपन निकल गेन कहाँ, हॉस्टल की ओर। ओकर बाद हॉस्टल मोर गिस भैया छोड़े बर, फिर बहुत अच्छा लगिस, बहुत एंजॉय करेन। अब मोला लगथे कि आप मन भी एंजॉय करे हो। लाइक, कमेंट, सब्सक्राइब।